जाए, माँ शैलपुत्री नाम कहाए। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री यशस्विनीं। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां, वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीं, शैलपुत्री